ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। वित्त मंत्री ओपी चौधरी आज राज्य विधानसभा म बछर 2026-27 बर पेश करिन बजट। ये बजट 1,72,000 करोड़ रुपया के हवय। ए बखत बजट के थीम संकल्प हवय। 12 नवा योजना अउ पांच नवा मिशन शुरू करे गेहे प्रावधान। अउ कबीरधाम पुलिस ह करीबन 5 करोड़ रुपया के 9 क्विंटल गांजा बरामद करे हे। अब समाचार विस्तार ले। वित्त मंत्री ओपी चौधरी ह आज राज्य विधानसभा म बछर 2026-27 बर बजट पेश करिन। ये बजट करीबन 1,72,000 करोड़ रुपया के हवय। अपन बजट भाषण म वित्त मंत्री ह कहिन हे कि ये बखत बजट के थीम संकल्प हवय। संकल्प ले आशय हवय समावेशी विकास, अधोसंरचना निवेश, कुशल मानव संसाधन, अंत्योदय, लाइवलीहुड अउ पॉलिसी ले परिणाम तक। बजट म पांच मिशन शुरू करे के घलो घोषणा करे गे हे। एमा मुख्यमंत्री एआई मिशन, पर्यटन विकास मिशन, खेल उत्कर्ष मिशन, अधोसंरचना मिशन अउ स्टार्टअप के संग निपुण मिशन शामिल हे। ये जम्मो मिशन मन बर अवइया 5 बछर के दौरान हर बछर कम ले कम 100-100 करोड़ रुपया के राशि के प्रावधान करे जाही। बजट म 12 नवा योजना शुरू करे के घलो घोषणा करे गे हे। मुख्यमंत्री आदर्श शहर समृद्धि योजना के तहत नगर पालिका अउ नगर पंचायत मन म बुनियादी अधोसंरचना के संग नागरिक सेवा मन के विस्तार करे जाही। मुख्यमंत्री द्रुतगामी सड़क संपर्क योजना के तहत राज्य म तेज गति वाले दू ले चार लेन वाले सड़क बनाए जाही। एखर संगे संग शिक्षा के गुणवत्ता बढ़ाए बर स्वामी विवेकानंद उत्कृष्ट शाला योजना शुरू करे जाही। राज्य के सरकारी कर्मचारी मन ल कैशलेस चिकित्सा सुविधा देवाए बर योजना शुरू करे जाही। एखर बर बजट म 100 करोड़ रुपया के प्रावधान करे गे हे। प्रतियोगी परीक्षा के तैयारी करइया युवा मन ल आर्थिक मदद दे बर घलो सीजीएस नाम ले योजना शुरू करे जाही। एखर संगे संग बिलासपुर, जगदलपुर अउ अंबिकापुर ले हवाई सेवा मन ल बढ़ावा दे बर सीजी वायु योजना शुरू करे जाही। वित्त मंत्री ह बताइन हे कि राज्य सरकार रानी दुर्गावती योजना शुरू करही। एखर तहत परिवार म नोनी मन के जन्म होए म वो बालिका के आयु 18 बछर पूरा होए के बाद 1.5 लाख रुपया दे जाही। एखर संग आर्थिक रूप ले कमजोर मेधावी छात्र छात्रा मन ल पढ़ाई बर किराया म आवासीय सुविधा बर आर्थिक मदद देवाय के उद्देश्य ले मुख्यमंत्री शिक्षा सहयोग योजना शुरू करे जाही। प्रदेश के लखपति दीदी मन ल देश के सफल महिला उद्यमी मन के कामकाज ले अवगत कराए बर लखपति दीदी भ्रमण योजना शुरू होही। उहें, लोगन मन ल राज्य के पांच शक्तिपीठ दंतेवाड़ा, डोंगरगढ़, रतनपुर, चंद्रपुर अउ कुदरगढ़ के आस्था केंद्र मन के दर्शन बर शक्तिपीठ भ्रमण योजना शुरू करे के घोषणा करे गे हे। एखर संग सरकारी स्कूल के प्रतिभाशाली विद्यार्थी मन ल छत्तीसगढ़ के प्रमुख ऐतिहासिक अउ सांस्कृतिक केंद्र मन के भ्रमण कराए बर छत्तीसगढ़ युवा दर्शन योजना शुरू करे जाही। संगे संग केंद्र सरकार डहार ले मनरेगा के जगह म शुरू करे गे विकसित भारत जी राम जी योजना बर बजट म 4000 करोड़ रुपया के प्रावधान करे गे हे। वित्त मंत्री अपन बजट भाषण म बताइन हे कि छत्तीसगढ़ म समावेशी विकास बर सरकार ह कतको नवा पहल शुरू करे के फैसला ले हे। एखर तहत अबूझमाड़ अउ जगरगुंडा म एजुकेशन सिटी स्थापित करे जाही। राज्य म 23 नवा औद्योगिक पार्क स्थापित करे जाही। जन समस्या के निराकरण बर मुख्यमंत्री हेल्पलाइन पोर्टल शुरू करे जाही। राज्य म साइबर तहसील बनाए जाही। उहें, छत्तीसगढ़ म बने हस्तशिल्प उत्पाद मन ल बढ़ावा दे बर देश के पांच प्रमुख हवाई अड्डा म हैंडीक्राफ्ट शोरूम बनाए जाही। एखर संगे संग जनजाति लोक संगीत अउ सांस्कृतिक विरासत के संरक्षण बर जनजाति सुरगुड़ी स्टूडियो स्थापित करे जाही। वित्त मंत्री अपन बजट भाषण म बताइन हे कि राजधानी रायपुर म प्रदेश के पहली होम्योपैथी कॉलेज खोले जाही। उहें, रायपुरेच म एडवांस कार्डियक इंस्टीट्यूट घलो बनाए जाही। इंद्रावती नदी म मटनार अउ देवर गांव म बैराज अउ नहर के निर्माण करे जाही। एखर ले बस्तर के करीबन 32,000 हेक्टेयर क्षेत्र म सिंचाई सुविधा के विस्तार होही। बस्तर म बस्तर फाइटर्स बल बर 1500 नवा पद मन म भर्ती करे जाही। एखर संगे संग बस्तर म खेल अकादमी शुरू करे जाही। वित्त मंत्री अपन बजट भाषण म कहिन हे कि राजधानी रायपुर ह प्रदेश के सबले बड़े परीक्षा केंद्र आय। इहां सरलग प्रतियोगी परीक्षा होवत रहिथे, जेमा छत्तीसगढ़ के संगे संग पड़ोसी राज्य ले घलो उम्मीदवार आथे। एला ध्यान म राखत रायपुर म एक मेगा परीक्षा केंद्र स्थापित करे जाही। एखर ले राज्य म प्रतियोगी परीक्षा करवाए म आसानी होही। एखर संगे संग रायपुर, बिलासपुर अउ दुरुग म तीन नवा छत्तीसगढ़ इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी स्थापित करे जाही। वित्त मंत्री बताइन हे कि सुधार के श्रृंखला म आगू बाढ़त सरकार ह छत्तीसगढ़ स्टेट फाइनेंशियल सर्विस लिमिटेड के स्थापना करे के फैसला ले हे। एखरे संग प्रदेश म सेंट्रल ट्रेजरी के स्थापना करे जाही। वित्त मंत्री ह बताइन हे कि छत्तीसगढ़ सरकार डहार ले करे गे रिफॉर्म्स के एवज म केंद्र सरकार ह पाछू 2 बछर म करीबन 13,000 करोड़ रुपया के राशि राज्य सरकार ल दे हे। वित्त मंत्री ह बताइन हे कि सरकार ह सरकारी कर्मचारी मन बर जिला अउ विकासखंड स्तर म क्वार्टर्स बनाए के फैसला ले हे। ये बछर 11 जिला मुख्यालय अउ 25 विकासखंड मुख्यालय मन म क्वार्टर बनाए जाही। वित्त मंत्री अपन बजट भाषण म एक ठिन विशेष घोषणा करत बताइन हे कि माईलोगिन मन के आर्थिक अउ सामाजिक सशक्तिकरण बर बजट म प्रस्ताव करे गे हे। अवइया बछर ले माईलोगिन मन के नाम ले अचल संपत्ति खरीदे म भारित पंजीयन शुल्क म 50 प्रतिशत के छूट दे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। विधानसभा म आज पेश करे गे बजट ऊपर प्रतिक्रिया देवत मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह कहिन हे कि ये बजट समावेशी विकास, सुशासन अउ जन कल्याण के संकल्प ला आगू बढ़ाने वाला साबित होही। ओमन कहिन हे कि ये बजट विकसित अउ समृद्ध छत्तीसगढ़ के निर्माण बर सरकार के विजन ला नवा मजबूती दिही। श्री साय ह कहिन हे कि राज्य के बुनियादी ढांचा, रोजगार सृजन, कृषि उन्नयन, सामाजिक सुरक्षा अउ मानव संसाधन विकास ला नवा दिशा दे म ये बजट प्रमुख भूमिका निभाही। दूसर कोति, नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत ह बताइन हे कि बजट म प्रदेश के युवा मन, माईलोगिन मन बर कुछु नइ हे। माओवादी मन के एक शीर्ष नेता देवजी समेत चार झिन माओवादी मन ह आज तेलंगाना पुलिस के आगू आत्मसमर्पण कर दे हे। छत्तीसगढ़ के उप मुख्यमंत्री अउ गृह मंत्री विजय शर्मा ह कहिन हे कि माओवादी मन के शीर्ष अगुवई आज सिरा गे हे। ये ह एक ठिन बड़का उपलब्धि हरय। कबीरधाम पुलिस ह करीबन 5 करोड़ रुपया कीमत के 9 क्विंटल गांजा बरामद करे हे। ये मामला म पुलिस ह राजस्थान के एक झिन आरोपी ला गिरफ्तार करे हे। मिले खबर के मुताबिक, गांजा ला एक कंटेनर म भर के ओडिशा ले राजस्थान ले जावत रहिस हे। इही दौरान चिल्फी पुलिस ह नागालैंड पासिंग तीर कंटेनर ला रोकिस। जांच के दौरान कंटेनर म 30-30 किलो के 30 बोरी ले 900 किलो गांजा जब्त करिस। आरोपी कंटेनर म गुप्त चैम्बर बना के गांजा के तस्करी करत रहिन। पुलिस ह कंटेनर ला घलो जब्त कर ले हे। अउ अब थोरकिन समाचार सार म। सारंगढ़ बिलाईगढ़ जिला म एकेच परिवार के तीन झिन लोगन के हत्या के मामला आगू आए हे। धारदार हथियार ले करे गे हमला, दू झिन सदस्य मन गंभीर रूप ले घायल हो गे हे। अउ भिलाई के प्रथम वाहिनी छत्तीसगढ़ सशस्त्र बल म काली ले 14वां अखिल भारतीय पुलिस तीरंदाजी प्रतियोगिता शुरू हो गे हे। प्रतियोगिता के शुभारंभ उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह करिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। वित्त मंत्री ओपी चौधरी आज राज्य विधानसभा म बछर 2026-27 बर पेश करिन बजट। ये बजट 1,72,000 करोड़ रुपया के हवय। ये बखत बजट के थीम संकल्प हवय। 12 नवा योजना अउ पांच नवा मिशन शुरू करे के करे गे हे प्रावधान। अउ कबीरधाम पुलिस ह करीबन 5 करोड़ रुपया के 9 क्विंटल गांजा बरामद करे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।